अरे माइक ला चेक करत हंव। अरे आलू नहीं कहे भाई। का करथे? तोला नहीं बने। अच्छा। ये पंडा ला पूछ ले। अच्छा। ये पंडा बताही। अच्छा। अरे हेलो टेस्टिंग करथे। कैसे? हेलो माइक टेस्टिंग करथे, माइक के टेस्ट करथे। अच्छा। हेलो माइक टेस्टिंग बोलथे। माइक ला टेस्ट करे ला पड़थे। नहीं तो बाजार में आ किराना धर के बैठी है सब्जी मंडी में, का कथस आलू? तो टेस्ट करके। अरे आवाज के टेस्ट भैया। अच्छा। आवाज के टेस्ट नहीं। हाँ। हेलो माइक टेस्टिंग कर। हाँ। हाँ, ले अब जान गए। भैया। कैसे? या, या। या, या। सेवा जोहार बाप, सेवा जोहार, या सेवा जोहार। ये कौन गांव में आए हैं भाई? ये कौन गांव है, नहीं जाने? हाँ, हाँ। ये ग्राम पौड़ी गांव है भैया। बहुत किस्मत रहे, बहुत तकदीर रहे, नसीब रहे, आजी दादी पुरखा पंगत नहीं बताए रहे। का करबे? ये गली ला नहीं बताई, ढसरा ला नहीं बताई, हमला भाग रहिसे। आज हमार सौभाग्य रही जो हमार माया कवि ला हमला बलाए नहीं। हाँ। नहीं। हाँ। तो महान है, पवित्र है भैया, ग्राम पौड़ी के पवित्र धरा माटी। हाँ। धन है यहाँ के देवी देवता, धन है यहाँ के जम्मो हमार संगीत के संगवारी, जो आज हमार संगीत के माध्यम से हमन ला बलाइन हे बाबू, हाँ। इहू ला हमार सेवा जोहार है। जोहार, जोहार भैया। और महान है हाँ। उन महतारी जे नान नान कोरा म धर के आज लइकन ला बैठे हैं। अच्छा। इहू ला हमार सेवा जोहार है। जोहार है। आय ला आहे न बाबू या गाँव मा। हाँ। देवी दुर्गन के दर्शन पायन। पायन भैया। और हमारे खाड़ू कबीरन के दर्शन पायन। पायन। तो सबसे पहले आयन। हाँ। त बैठिन हे हमारे यहाँ सरपंच बैठिन, सचिव बैठिन हे, मेंबर बैठिन हे। हाँ, हाँ। और जितने संगीत संगवारी दाई ददा बैठिन हे, बैठे हैं। सबसे पहले हमन ला का करे ला है? एखर मन से। हाँ? का करे ला है भैया? वही ने तो तोला पूछहूँ, आए हन ये गाँव मा। हाँ। आए हन तो, तो नहीं रहे। लेकिन अभी आए हमार दाई ददा माया कबीरा। हाँ, हाँ। तो सबसे पहले हमन ला का करे ला है? गुंडागर्दी। Sorry, sorry. दे, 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 दो तीन दे। डबल सॉरी बोला ना। तुम आदमी आओ जो हाँ। पी कबर वाला स्थिति ना। हाँ, 12 नंबर। कहूँ जाथे तो गुंडागर्दी करथे। हाँ, तो कई गांव में चलथे ना। कई गांव में चलथे। तो का करे ला है? सब बतावे भाई। गांव में आहे भैया। हाँ। हमार दाई ददा नाते रिश्तेदार सब जम्मो संगवारी बैठिन हे। बैठे हैं। सबसे पहले हम तो यहाँ अच्छा। भली रिश्तेदार बन के जरूर आए हैं। हाँ। नवा नवा रिश्ता है, सबसे पहले हमन ला माफी मांगबो। अच्छा। सेवा जोहार करबो। हाँ, हाँ। ओखर बाद हमार कार्यक्रम ला आगू बढ़ाबो। ऐसे। हमार परिचय ला देबो। हाँ, हाँ। अभी कच्चू नहीं बिगड़े आए भैया। हमार भारत देश में ऐसे ऐसे साधन हैं। हाँ, माछी के। माछी के साधन रही तो। कहीं कथस कि सबसे पहले माछी मांगबो। अभी तोर कान के ही वो का करवाए लेता है। पोस्टमार्टम। गाड़ी एक्सीडेंट है, इसको का पोस्टमार्टम होता है। मैं कान के का करवा, हम शादी बिहाव करवा। अरे तोर ला तो नहीं पता कान के शादी बिहाव। अरे कान के शादी बिहाव में पोस्टमार्टम नहीं कराऊं। मैं ओखर इलाज करवाए ले। तोर कान में सुनाई मा, कान खराब होत है। अच्छा। कछु कछु ता कछु कथस, कछु कछु ता कछु सुनथस। आ कान में पास में बतावे, हेलो, हेलो करके। ऐसे कथू? हाँ। माफी, माफी। साफी। ठंडा लगथे। भाई, ठंडा में जिंदगी लगही। तो कहीं कथा साफी तो कहीं माफी। अरे, माफी का माफी। हाँ? हाथ लगा था। हाँ। कैसे है? हाँ? करिया है। करिया तो ठीक है, लेकिन कैसे दिखाएगा? हाँ? करिया दिखा। स्पीकर रख किनारे रख के। टोपी गिर के दादी तोरे। तोर मारे गिर के दादी। उल्टा पुल्टा मारते हो। ना, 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 लइकन के पास में अकल बुध रथे। सबके पास में हाथ जोड़ के माफी मांगथंव, बिनई करथंव, सेवा जोहार करथंव। हाँ, हाँ। त कथे नहीं करिया दिखथंव, नहीं हंसना दिखथंव। त सफेद हे का? अरे दादा, तोला बिनती ले करे हंव, तेला बताथंव। अच्छा, मोला? हाँ। आशीर्वाद दे। नहीं, अब हम ना आया। मोर दुआर में आइस हे। बिनती करथंव। मोर आशीर्वाद दे सकता है। मोर आशीर्वाद देवा, ये सब हमर अपना ही कहीं के ले आया, ये बैठे हैं मोर दाई ददा। अच्छा, ये बात से। हाँ, ये सब आशीर्वाद दे रहे हैं। हाँ। आज उतरे आशीर्वाद आया, आज जब हम मंच में कूद रहे हैं, कूद रहे हैं। हाँ, हाँ। अरे, तोला माफी कथंव भैया, हाथ जोड़ के माफी मांगबो। अच्छा। हमन जोकर कलाकार। जोकर? कलाकार आन। हम जोकर आन। जोकर, मतलब जो भी कर। नहीं त कोनो के कुकरी ला चोरे ला जा। कुकरी तो नहीं चोरन, बाकी खुटिया चोरथन। लाइट तो गोल रोल दे। या चोर में ताए। हमार महतारी बैठे हैं, हमार बहनी बैठे हैं। हाँ, कना पे नाक ला धर के अच्छा। नाक ला धर के चल गया। हमार दाई के खुटिया ले वो। हाँ। सके। हमार हाँ, खुटिया चोर जो कलाकार नहीं, जोकर नहीं भैया। हाँ, हाँ। ये मंच के जोकर है। हाँ, हाँ। जैसना दार भात होथे, अच्छा। वो मा कथे तनक सब्जी ला देते भैया। हाँ। चिरफर खमिर्चा ला देते। हाँ, वो प्रकार सात बार नाच के माध्यम बीच में हम एक सब्जी बन के आए हैं। टेस्ट के नहीं आए हैं। हाँ, हाँ, हाँ। बदलाए ले आए हैं। अच्छा। हाँ। नींद भगाए। नींद भगाए। टेस्ट बदले। हाँ, तो बाबू, सबसे पहले माफी मांग लई, तेकर बाद हमारे कार्यक्रम में आगे ले जाबो। ले भाई। अरे तुम यही जगह के। और भैया, अरे फूल चुगला बाबू। अच्छा, घर दुआर कैसे हे? का धंधा पानी चलथे? अरे तोरे ला पूछथों कथे, गाँव वाले ला पूछों, गाँव तो संपन्न बैठे हे। ऐसे? हाँ, हाँ। त मोर जीना खाना पूछथस। हो। मोर लोग लइका पूछथस। होगा। मोर जीना खाना पूछथस। तुहार ला पूछथों। अरे बाबू, फटक लाल गिरधारी, जेखर घर लोटा ना थारी। कैसे? मत पूछ गा। कैसे? ए जोड़ी जांवर के बारे में मत पूछबे। बड़ी थोड़ी सी डिस्टर्ब है। आत्मा मा ठेस पहुंचथे। अरे कहाँ के मोर जोड़ी जांवर रही, कहाँ के मोर बाई बाबू रही? नहीं आए। नहीं है। का? अकेले आदमी आंव। दाई ददा मोर संसार मा अमृत लोक मा जनम दई, करम नहीं बनाई। ऐसे? मतलब शादी बिहाव नहीं करी। अरे सब और संसार ले उद्धार हो जाथे बाबू, कनो के दाई ददा। अकेले आदमी भटक रहे। ऐसे जोड़ी जांवर नहीं आए। जोड़ी जांवर नहीं। अच्छा। तुहार घर में होही तो बताओ भाई। आएगा। तो देबे एकाठी। नहीं, ऐसने तोला करी, चल तो मैं दई दंव, कमंडल धारी आस ते तोला निकाल के सुपा में दई दंव। अरे ओखर हिसाब से रिश्ता बनाए ला पड़थे, तैं का आस मैं कैसे आंव? अच्छा। हमार समाज में सब चीज पके पकड़ धकड़ होथे, बहुत दूर ले ऐसे जाल ला फेंके, जैसने मछली ला फंदाथे, तैसे रिश्ता ला फंदाए जाथे। हाँ। ऐसना जतरा ला बहनी बेटी के अपन रिश्ता के बात नहीं करे धरे जाए। आए जाए से बनथे। आए जाए से बनथे। तो एकरे खातिर तो महूं आथों जाथों गा। ऐसे? हाँ, इहाँ आए हों तो कोई पता में आए हों, कोई शोर संदेश में आए हों, परते के माध्यम से। ऐसे? हाँ, परते साहब से हमार बातचीत होत रहिसे। हाँ। हाँ, मोबाइल में। तो कहे, हमारे कहे। हाँ, कहे आवे धुरवे कहे। अच्छा। हमार गाँव में चंडी हे कहे। हाँ, मड़ई मेला। अच्छा, हाँ। हाँ, कई दूर दराज से आथे कहे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, मेला मड़ई घुमैया फिरैया। अच्छा। हाँ। अल्लाह चाही कहे। हाँ, तो पूछबो जानबो कहे। अच्छा। हाँ, पूछे जाने से सब कुछ बनथे कहे। हाँ, हाँ, हाँ। एक ठे नंबर दे रहिसे। तोला? हाँ। हाँ, बात भी करती हूँ। ये नंबर। हाँ, हाँ। बैला पड़वा से। अरे मोबाइल में बात करथों और नंबर लगा के करे हों। ऐसे नंबर वाले। हाँ। तो महिला आय कि लेडीज आय? कैसे? महिला आय कि लेडीज आय? अरे महिला लेडीज के होथे यार। कैसे रे? हाँ। लड़की आय। हाँ, थोड़ी नंबर लगा ना, ट्राई करथंव। मोबाइल नहीं रखे यार? मोर पास कहाँ के मोबाइल यार, दूसर के मोबाइल में तो मैं अरे, यही से तो तोला जोड़ी जांवर नहीं मिल रहे हैं, तोला भी वाला। आजकल कुत्ता धर रहे हैं मोबाइल, तेकर पास मोबाइल नहीं आया। तो मोबाइल का कुछ से धरे। पढ़े लिखे आदमी है भैया, हमारा चला रहे हैं दनादन। हाँ, लगा दे भाई। आही का कुछ समझहूँ और खवाहूँ पियाहूँ पकड़ी दिल के आदमी। हाँ, व्यवहार कुशल आदमी। हाँ, ये लगा। बता। 9424। 94? 24। 17 एकम 17, 17 दूनी 24। हो यार। पढ़े लिखे आदमी आन, बिना मोबाइल के हम रहन नहीं सकन कथे। और 17 एकम 17, 17 दूनी 24। ये तेरी दिमाग में मूसल उठ रहा है। अरे, तैं उल्टा सीधा ना बोल बे यार। अरे, 2 और 4 लिखना यार। आए ना मालूम है यार। मालूम है तो 17 दूनी 24 कर। लिखता नहीं, उतने खटा नहीं ना, तो गुणा नहीं कर सकता। अरे, ये आदमी ना हो, ये भूत है। ये है। अच्छा। 94 24। 94 24। 16। 16। लास्ट में चार ठे गोला। चार ठे गोला। लगा। एक हर चार ठन गोला। अरे, हिनिस तो तोर आठ ठन है गए। 94 24 और 16। अब उन चार ठन ला कहाँ जबरदस्ती हो जाओ? के बात करा, थूक छिटकथे तो। अरे, मोर मुंह का छिटक है। ताय बड़ी सफिया, अतना जब ताय सफिया था, बड़ी ताय ईमानदार है, तब तोर कान का जोड़ी जांवर में बड़े आए। तो कितना नंबर है ये? 12 नंबर आए गए। अरे बक्का कहीं के। अरे 12 नंबर बता, सही नंबर ना लगी ना यार। तब दू ठन कहाँ धरा? थैला में। थैला में। मोबाइल से तो भर भाग रहा है। अब 12 नंबर ला ज्यादा है कथे। 12 से ज्यादा भी होथे, वहू नंबर लगथे। कहाँ लगी? 181 में लगाथे। लगथे ना? अरे, 181। 100 नंबर लगाथे, वहू लगथे। लगथे। 108 में लगाथे, वहू लगथे। नहीं तो डिलीवरी करवाए थे। अरे नंबर ला बतात हंव, डिलीवरी के लायक मोर लायक एम्बुलेंस मत बोलवा। तब नु है आया। हाँ, नहीं तो नंबर तो 12 ले तो ज्यादा होथे ना। हाँ के, सही नंबर बता। ले, लिख। 376। 376। 420। 420। 500 पातर। पातर। हाँ, चलिए, 500 पातर। 400 चाकर। 400? चाकर। ये। गजब के नेटवर्क। ए गा। ए गा, ए। बात करना। बात करना। अच्छा, बात करना। दिमाग में यार, पांच पत्ता या देख बे। हेलो, हेलो मम्मी। मम्मी का प्यार, सॉरी। तोर जिंदगी में राय पानी रहा, यसने बुढ़ाए जावे। अरे, मत बहक ना यार। हाथ में यार, सॉरी मम्मी का है यार। हेलो। कहाँ लगा है सर? लोटा धर के बाहर चलो कर। मैं का बाहर जाऊंगा यार? हाँ आंटी, मैं बेबी बोल रहा हूँ। आंटी बेबी बोल रहा हूँ भाई। अरे पत्ते साहब को नंबर दिया था, मैं घोघरी से बोल रहा हूँ, नाम नहीं बताए दे, जब भी बात की वही ऐसे करके ना बोला, आंटी मैं बेबी बोल रहा हूँ। शांत रहना, हल्ला करती है तो। मोर मोबाइल में हल्ला करती है। हाँ, जो परसों दिया था ना नंबर, उसी से कल बात हुई थी था। उसको पत्ते साहब ने दी थो। लड़की हे यार, इज्जत से बात कर जा। शरम नहीं लगे, इज्जत से बात करथस तैं। हाँ दीदी, अरे एक ठन का हे कि मोर बगल में हाफ माइंड के लड़का हे ना। अरे फुल माइंड के आय। हाँ, तो हल्ला करता है। ओके, ओके। Thank you मौसी, मौसी। ए, हर कोई बात कर दे। तो आप लोग आएंगे? हम आएंगे, ऐसे करके नहीं बोल रहा है। आ रही है, ऐसे नहीं बोल सकता। आएंगे। आ रही हो? अरे यार, डिस्टर्ब न करना। अरे, तैं तोला नहीं बने हिंदी बना तो सही बोलता है। सीधे गोंड़ी भाषा में ठाड़ी बोलता है यार। सीधे गोंड़ी भाषा में ठाड़ी बोल देना यार। अरे, तोला तो सुआ। डांट था यार, लड़की कौन खच्चर बोलती हो रे कथे। मैं खच्चर हूँ, हाँ क्या? आनी बानी के गोठियाथे। हाँ, हाँ। ओके, हाँ, हम यहाँ आए हैं पौड़ी में। मेला। ये तो देखते हो, है ना? आएगी, मैं तो आएगी हो। तो डिस्टर्ब तो ना कर। स्वेच्छा, स्वेच्छा जान कुछ लोग कने, उनकने, उनकने तो स्वेच्छा होती, वैसे ही। ओके, okay, thank you. Video call. अरे, दो रूप ज्यादा है, तो वीडियो कॉल में देख लेता है। हर तैयार वाला मोबाइल वाले। हम रिंगटोन में बुला लेबो। हाँ, लड़की से बात हो गई। हाँ, लड़की से बात हो गई। कैसे? देख, देख भाई। कैसे? मोर मोबाइल के सहारा से मोर संपर्क जुड़ा थे। कैसे? है ना? आही? हाँ, लड़की आही। आओ। तो थोड़ी साथ देवे। मैं देहूँ, देहूँ मैं। हाँ, सहारा रहे। अरे भाई, हाँ। अरे, जौन चीज कहबे, वो चीज तोला मैं खवाहूँ, पियाहूँ, बस। कैसे? ले बुला ले। कैसे? रिंगटोन ला। अरे आना, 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 वो चले आना, वही तेरे बाबू गुरु चले आना। बहुत बड़े समस्या में है भैया। अरे हो। यहाँ, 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 यहाँ। ये लुक कैसे? यहाँ एक नीचे, एक नीचे, एक नीचे है, दू के नीचे आके। अरे हो। दुकान पर। दोनों संगवारी। हो। अब एहू मा बड़ी नियम धियम होथे। कैसे? ये सैला नचैया के साथ में रीना गवैया होथे। होथे, होथे, रीना है ना? होथे, हाँ। रीना गवैया होथे। हाँ, हाँ। अगर ये पौड़ी गांव वाले देखत होही त का कही? हमन ला। हाँ, ये दो झना मतलब सैलान है, सैला नचैया है। हाँ, हाँ। इनकर रीना गवैया नहीं है। नहीं है भैया। ये दोनों झना रणवा है के? रणवा। बे, दुनिया भर के बात नहीं। आओ, हमारे साथ वाली रीना गवैया होते तो कहते नहीं जोड़ी है वो पति पत्नी। तो कैसे खरीदा? हाँ? कैसे? हमारे साथ भाई लोग रहते तो वो रीना लगाते। री, री, रीना, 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 रे, सुना। आई गए वो, आई गए। मोर कन्यादान करथस। अरे जोड़ी जावर कथाई कंदरा ताई बनी। नहीं काय रोय रोय। हाँ। ऐसना बने बने। तो कैसे? एक ठन में बनथे। कैसे? आज ये चंडी मड़ई मेला में आए रही है। हाँ, हाँ। हाँ, जेठहर पन है। पन? हाँ, यादव समाज के। अच्छा, हाँ। हाँ। चुट्टी टौड़ी पहन के अपन ड्रेस। हाँ, हाँ। हाँ, मांदर टिमकी डफला धर के, छाहुर ल धर के लाठी खेलत आथे। ऐसे? हाँ, वो मा लड़के लड़कन के गेम बनथे। आज तो बात घूमा नाचे है? हाँ, नाचे हम। बाजा, बाजा बजा ले। देखे हो सब। ऐसे? हाँ। अच्छा, ठीक है त। हाँ, त ले शुरू कर। ले, ले, ले। वो बा लड़के लड़के में बन जाथे। कैसे बनथे? कैसे? कैसे? हर बात बजावे बगडम्बर सिमटा बजावे दूर हो। अरे रा बजावे बीना बांसुरी तना। नाचे झरिया मजूर रे। अरे चीन भाई चीन महानंदी के चीन हो। आवाज से खेल दिखा देता हूँ कि एक बार ये पील रे। उठ जा बे। का वाली दादी? का वाली दादी? कैसे? मैं समझ गया। कैसे? वो दादी भाई हमारे पटाखा फेंके। एक फेंक हो, पटाखा लगा हो, फेंको। आवा छिटकी पटाखा रहिसे त चिड़िस कर रहिसे दादी। हाँ। अब बम पटाखा होतिस त आधा पिटार गोल। एक भाई, अब दादी, अब ओ, खाली जगह में फेंको, पटाखा। हम भेंट भलाई कर लगा। अरे, मरे जे बच्चे हैं। बच्चे हैं का खेल आया। ना, ना। एक ठन बकरा ला की करता। ओह, ये अपन के भेंट भलाई तो कोनो पटाखा नहीं फोड़े। ऐसे? हाँ, ये नारी मन के जात है। अरमारी से? हाँ, भाई नारी से देवता हारी कथे। एला? है ना? नारी से देवता हारी कथे, अपन कर मुड़िया। हाँ। देवता घलो पार नहीं पाए, त अपन का पार पाबो नारी से। ये लड़की ला जान दे, अगर किस्मत होही, त मुलाकात जरूर होही। मुलाकात होही, कोनो दूसरा जोड़ी जांवर बनही। ऐसे? हाँ, आप ये जोड़ी जांवर के लाइक कोनो सियाना से सहारा लेना पड़े। ऐसे? हाँ। सहारा लेबो, हाँ। जरूर बनही। बनही। तब ले अब चली, जाथन अपन घर दुआर ला देख लई। और जिंदगी जी के लायक दाना कमाए ला है, पैसा कमाए ला है। कल दिन अगर शादी बिहाव के योग रह जाए, तो सबो चीज तो लगथे। है ना? तो आइए हमारे संचालक महोदय जी मंच में मंचासीन ग्रहण करते हैं।